Hello everybody dead बुडी और साथ साथ में बाबू सोना सादा चुना मान कैसन आहा राउर मान। आशा करत हो खकड़ा चटनी खाए के सोबे भले भले आहा। मोय हेको बेंजामिन खावना मोय आधा राती विटामिन। स्वागत है राउर मान के Benjamin Bhengra official YouTube channel में। और अगर मोर चैनल में जन्म हुआल पीछे अजीब पहला बार दर्शन होए हा तो परंपरा के मद्देनजर रखते हुए मोर चैनल के सब्सक्राइब करके ई जिंदगी के एकटा पुइनो काम करा। और हाँ, इटा में जे भी बोलल जाए उटा सिर्फ हंसी मजाक के लगिन बोलल जाए और कृपया अपन कलजा गुड़ी में सीरियसली नहीं लेबा। एखान सुनबा आदिवासी सादरी फानी समाचार। अजी केर ताजा गरम खबर। आजिकली केर प्यार मोहब्बत में लगातार घने घने छोकरा छुकड़ी गुला केर प्यार में दरार और दिल टूट के दिल चकनाचूर होए केर मामला मान के देखते हुए राज्य सरकार फैसला करे कि छोकरा छुकड़ी गुला केर दिल मजबूत रहे लगिन 5 बस्ता अंबुजा सीमेंट और ईटा पखना बालू सरकार केर तरफ से सब कोई के फ्री में देवल जाएगा। और सरकार इटा भी बोला है कि सब छोकरा छुकड़ी गुला अपन अपन दिल के अंबुजा सीमेंट से ढलाई कर के रखो ताकि प्यार मोहब्बत में के खानो धोखा खाले से भी 16 गुष्टी उधार हो जाएगा, होले भी तुहनी केर दिल के खानो नहीं टूटेगा। काली राती खाई मारू बांस झाड़ू गांव में एकटा पगला कुकुर केर ऑनलाइन क्लास केर दौरान मास्टरोनीटा खेलत रहे बॉल उकर मोटा बजालक तक दिना दिंग ढोल। और उदिगे एकटा ढोंड साहब अपन गर्लफ्रेंड केर चेहरा देख के खो गया है उसका होश, अजीब चेहरा देख के होई गेलक बेहोश। अजिकर समाचार में इटा भी जानकारी मिल है कि एकटा हाथी के बांदरगुला केर मुख से अठिया को लूट के खावे केर कारण से 10 जन बांदरगुला मिल के हाथी टाकेर धुती फाड़ के लुंगी से ढपाए ढपाए के पीठ हेन बोल के आजिकर ताजा जानकारी सुने में मिल है। जुआकली पनिकुमड़ा डिस्ट्रिक्ट केर हागरा नाला में कटहलपोका केर जन्मदिन में ही उकर बिछड़ा हुआ गर्लफ्रेंड के फिर से मुर्दा हालत में देखे में मिल है। और सिंगड़ापुर में एक जन छोकरा छुकड़ी गुला के फेसबुक में माल माल बोल के मैसेज करत रहे सेकर लगिन उ छोकरा टके माथा में गोबर लीस के फेसबुक में वायरल कर दियल जाए है। सरकार केर नूतन नियम केर अनुसार एखान से अगर शादी घरे दुल्हा केर बादमा संगतिमान अगर मंडप केर आगे उलट पुलट घोलट घोलट के एके रहे 24 घंटा डांस नहीं करते राबेन होले से उसब के महाबेजती करके शादी घर से बेदखल कर दियल जाएगा। जुआकली नीनी नीनी लाला लाला लुलु लुलु लेले लेले खाई खाई खुई खुई नगर में ढोंढ साहब पशु हॉस्पिटल में नहीं कराए रहे कोरोना चेकअप उकर माइकी दलक उके एके बारे ब्रेकअप। कैमरामैन चाइना मांगुर केर फूफू मोचड़ल मुहा केर साथ आदिवासी सादरी funny news reporting by Benjamin Bhengra. मोय आज केर सादरी फानी समाचार सुकना मुड़ी संगे आलू भाजते भाजते इतना बोल के समाप्त करत हूँ। फनी समाचार अच्छा लगला खोले तो लाइक कमेंट शेयर कर देबा और अगर चैनल में नतून कोनो दिगे से टपेक जहा होले तो तुइनी के हमनी घर केर मुर्गी चिंगनी गुला केर कसम चैनल टके जरूर सब्सक्राइब कर लेबा, नहीं तो मुर्गी चिंगनी गुला तड़प तड़प के बेहोश हो जाएगा। एखाना है जरूरी बात, जब तो अपने आप में विश्वास करिसला तो तोर जीवन में चमत्कार होए शुरू होई। इस जिंदगी में बेवजह हमेशा दूसरा के इम्प्रेस करे के चक्कर में खुद के बेइज्जती के खानो नहीं कराओ। और हाँ, एखान जेन की खेती के सीजन है के खेती पथार में सब कोई धान रोपाथेन तो निजोर निजोर गुरु छागल मान के कृपया बांध के रखबा। तो मिलबोय और दूसरा वीडियो में, तब तक राउरमान जहाँ कहीं भी आहा हमेशा खुश रहबा, हंसते रहबा और सबकार संगे मिलजुल के रहबा। सब मन के जोहार, धन्यवाद।